तो वचन है पंहिंजी शायरी में समातुन नज़र कन मोहतरम सिद्दीक सुमरो पाकिस्तान लाड़काने जे अदबी शोबे दोस्तन के मुबारकबाद ऐं बाक़ी सभी दोस्तन के धन्यवाद। गज़ल जो चंद सिकरूं सदर की इजाज़त सां उन अदब में चओ सिकरो आहे मुक़द्दस रूह तुंहिंजो शल मुक़द्दस मंज़िलूं माणे मुक़द्दस रूह तुंहिंजो शल मुक़द्दस मंज़िलूं माणे तूं पंहिंजे फ़िक्र फरहीअ ते लखे मोती लही आणे अता थे ज़िंदगीअ में शाल तोखे इल्म इरफानी अता थे ज़िंदगीअ में शाल तोखे इल्म इरफानी फना छाहे बका छाहे समूरो राज तू ॼाण। गज़ल में सुकून अर्ज़ कयो अथमि हुन झुॻीअ में ॿ जरकनि था हुन झुॻीअ में ॿ जरकनि था मां ॾिसां थो त कोन कुरकनि था हुन झुॻीअ में ॿ जरकनि था मां ॾिसां थो त कोन कुरकनि था दर्द आहिनि हयात जो हिस्सो दर्द आहिनि हयात जो हिस्सो सब भुलाए वीर मुर्गन था चांदनीअ में विसाल साहिल थे अर्ज़ कयो अथमि चांदनीअ में विसाल साहिल थे लब भगवान जा बि लर्ज़नि था पुरख़तर ज़िंदगीअ खे हिम्मत सां पुरख़तर ज़िंदगीअ खे हिम्मत सां झागे झागे जवान सरकनि था रूह जी रत प्यार जे थी में रूह जी रत प्यार जे थी में ईअं न सिद्दीक़ शेर सिरजनि था हुन झुॻीअ में ॿ जरकनि था मां ॾिसां थो त कीअं कुरकनि था। महिरबानी।